दौ उल्ला ख़द्दारो, एन सुषमा मिंज, इन्ना एन निमन कत्थेन बचतोन। एन्देरगे का निमा गे इलेक्टिव कोर्स नू कत्थेन बचना रई। अक्कुन नाम अख़ोत का कत्थेन एन्दरन बअनर, कत्थेन गही माने मनी व्याकरण। तो नाम इन्ना कत्थेन बचओत। कत्थेन नू बचना रई पिंजका। पिंजका ही माने संज्ञा। नन्ना रई उइजी पिंजका, इदी गही माने मनी सर्वनाम। और नन्ना, नन्ना गही माने मनी क्रिया। तो इन्ना नाम इबड़ा नुम बचओत। असरा नन्दन का नीम होरमर कत्थेन बचचकर की बरचकर अदर होतई, किय्या क्लास तरा और अख़दर हूँ होतई। औंगे इबड़न बुझुरआ गे बग्गे दिकदिरी मल मनो निमा गे। एन्देरगे का इबड़न खली नमा गे कुँड़ुख़ नू बदलआना मनो। नाम ओन्टे ओन्टे ओरे ननोत और मुन्द कालते कोत। तो हुरमिन ती मुन्द गा नमा गे अख़ना मनो का कत्थेन एन्दरन बअनर। तो कत्थेन आ कमहड़ आलो तली एकदा ठौका कत्था कछनखरआ अरा टूड़ा अख़ती। तो अक्कर ख़द्दारो और ओंघोन मेना, कत्थेन आ कमहड़ आलो तली एकदा ठौका कत्था कछनखरआ अरा टूड़ा अख़ती, अदिन नाम कत्थेन बअदत। तो कत्थेन नू नमा गे हुरमिन ती मुन्द पिंजका बचना रई। पिंजका गही माने मनी संज्ञा। तो संज्ञा गा होरमर बचचकर की बरचकर अदर और होरमर अख़दर हूँ होतई। तो इन्ना नाम ई पिंजकन कुँड़ुख़ नू बचओत। तो एन ओरे नना लगदन, नीम थितगर ले मेना और बुझुरना गही चिहुट नना। पिंजका एन्दरन बअनर। पिंजका अदिन बओत, एकअम मुन्द आलस, आली, आलो अरा अड्डा ही नामेन पिंजका बअनर। एन और ओंघोन बअदन चिदन, एकअम मुन्द आलस, आली, आलो अरा अड्डा ही नामेन पिंजका बअनर। और हिन्दी नू एकासे बओत इदिन, किसी खास व्यक्ति, वस्तु या स्थान के नाम को संज्ञा कहते हैं। और इदी ही उदाहरण मनो, एकासे का कार्तिक, परता, खाड़, राँची, पुथी। तो होरमर अक्कर होतई, अक्कु नाम मुन्द कादत, मुन्द नू नाम एरोत पिंजका ही डाड़ा। पिंजका ही डाड़ा मतलब संज्ञा के भेद। तो हुरमिन ती मुन्द रई नामे पिंजका। नामे पिंजका मतलब व्यक्तिवाचक संज्ञा। दूसरा रई गैरह पिंजका। गैरह पिंजका मतलब जातिवाचक संज्ञा। और अन्नेम तीसरा रई गोठ पिंजका। गोठ पिंजका मतलब समूहवाचक संज्ञा। चौथा रई दरब पिंजका। दरब पिंजका मतलब द्रव्यवाचक संज्ञा। और पाँचवा रई मनगुन पिंजका। मनगुन पिंजका मतलब भाववाचक पिंजका। तो इबड़ा डाड़न नाम अक्कुन ओन्टे ओन्टे ईरनुम कालोत। नाम एरोत नामे पिंजका। नामे पिंजका एन्दरन बअनर। नामे पिंजका नाम अदिन बओत, एका पिंजका ती एकअम मुन्द मलता ओन्टा एकला आलोन नामे पिंजर टिपटिपउवा अख़तारई, अदिन नामे पिंजका बअनर। एन और ओंघोन बअदन चिदन, एका पिंजका ती एकअम मुन्द मलता ओन्टा एकला आलोन नामे पिंजर टिपटिपउवा अख़तारई, अदिन नामे पिंजका बअनर। इदिन हिन्दी ती नाम एन्ने समझरआ ओंगदत, जिस संज्ञा से किसी विशेष अथवा एक ही वस्तु की जानकारी हो, उसे व्यक्तिवाचक संज्ञा कहते हैं। एकासे का बुधु भगत, बिरसा मुंडा, गंगा, फसी टुंगरी, अड़िया, खोसरा। बुझकर होतई तो नाम मुन्द बढ़दत। एंड़ रई गैरह पिंजका। एका नामे ती आ मइदका गही ढेर आलो अख़तारई, अदिन गैरह पिंजका बअनर। जिस नाम से उस प्रकार की बहुत सी वस्तुओं का बोध हो, उसे जातिवाचक संज्ञा कहते हैं। इदी ही उदाहरण रई, ख़द्दर, परता, मन, अल्ला, अड्डो, ख़ाड़, ओड़ा, पूंप, पुथी। असरा नन्दन का बुझुरकर होते, तो नाम मुन्द कालोत और एरोत गोठ पिंजका। एका पिंजका ती एकअम गोठ अख़तारई, अदिन गोठ पिंजका बअनर। जिस संज्ञा से किसी समूह का बोध हो, उसे समूहवाचक संज्ञा कहते हैं। एकासे का जतरा, बैसकी, फौद, पेठ, ओय, गुट्ठी। तो मुन्द कादत नाम एरदत दरब पिंजका। एका पिंजका ती दरब आबो आलोन अख़तारई, अदिन दरब पिंजका बअनर। जिस संज्ञा से द्रव्य पदार्थ की जानकारी हो, उसे द्रव्यवाचक संज्ञा कहते हैं। एकासे का सोना, रूपा, अम्म, इसुंग, घिउ। और पंचे रई मनगुन पिंजका। इदिन हूँ अख़दत, एका पिंजका बक ती एकअम जिया, आबो, आलो, मलता बेगर जिया, आबो, आलो गही गुन अख़तारई, अदिन मनगुन पिंजका बअनर। इदिन औरों हूँ बअदन, एका पिंजका बक ती एकअम जिया, आबो, आलो, मलता बेगर जिया, आबो, आलो गही गुन अख़तारई, अदिन मनगुन पिंजका बअनर। जिस संज्ञा शब्द से सजीव अथवा निर्जीव का गुण जाना जाता है, उसे भाववाचक संज्ञा कहते हैं। एकासे का नाड़ी, कीड़ा, लूर, मेच्छा, एम्बा, गुट्ठी। तो असरा नन्दन का पिंजकन नीम होरमर अक्कर होते, पिंजका ही बकसोरन हूँ अक्कर होते, पिंजका ही डाड़न हूँ अक्कर और बुझुरकर होते। तो नाम आगे बढ़रओत और एरदत नमा गे और कत्थन नू एन्दरा बचना रई। तो कत्थन नू नमा गे बचना रई उइजी पिंजका। उइजी पिंजका गही माने मनी सर्वनाम। तो नाम अक्कुन उइजी पिंजका एरोत। उइजी पिंजका एन्दरन बअनर। एका बक, बऊ, मिनु, बारऊ, आल, आलो गे बरई अदिन उइजी पिंजका बअनर। जो शब्द बोलने, सुनने, जिसके विषय में कहा जाए, के लिए आते हैं, उसे सर्वनाम कहते हैं। एकासे का एन, नीन, तान, आस, आद। असरा नन्दन का इदिन हूँ बुझुरकर होते नीम, एन्देरगे कि इबड़ा गुट्ठिन बचचकर अदर। तो अक्कु इदी ही डाड़ा तरा कालोत, उइजी पिंजका ही डाड़ा एवंदा मनी अदिन अख़ोत। ओन्द नू रई बऊ उइजी पिंजका, प्रथम पुरुष। एंड़ नू रई मिनु उइजी पिंजका, मध्यम पुरुष। मुन्द नू रई बारऊ उइजी पिंजका, अन्य पुरुष। नाख नू रई टिप्पल उइजी पिंजका, निश्चयवाचक सर्वनाम। पंचे नू रई जेतअम उइजी पिंजका, अनिश्चयवाचक सर्वनाम। सै नू रई तंगआ उइजी पिंजका, निजवाचक सर्वनाम। सोय नू रई नता उइजी पिंजका, संबंधवाचक सर्वनाम। अख नू रई मेन्ता उइजी पिंजका, प्रश्नवाचक सर्वनाम। तो नाम एरदत का उइजी पिंजका ही डाड़ा अख गोटंग मनी, मतलब आठ ठू मनी। तो अक्कुन नाम एरदत बऊ उइजी पिंजका। बऊ उइजी पिंजका एका बक बऊ आलर गे बरई अदिन बऊ उइजी पिंजका बअनर। एकासे का एन, एम, नाम। अक्कु दूसरा नू एरदत मिनु उइजी पिंजका। नेखय गने कत्था मनी आर गे बरई अदिन मिनु उइजी पिंजका बअनर। एकासे का नीन, नीम। मुन्द रई बारऊ उइजी पिंजका। नेखय पत्त नू कत्था मनी आर गे बरई अदिन बारऊ उइजी पिंजका बअनर। एकासे का तान, आस, आद, आर, अबड़ा, इबड़ा, हुबड़ा, हूर, ईर, हूस। अन्नेम नाख रई टिप्पल उइजी पिंजका। एका बक ती टिप्पल अख़तारई अदिन टिप्पल उइजी पिंजका बअनर। मतलब, जिस शब्द से निश्चितता का बोध होता है, उसे निश्चयवाचक सर्वनाम कहते हैं। एकासे का ईदिम, आदिम, हूदिम, ईसिम, आसिम, हूसिम। और पंचेन एरदत जेतअम उइजी पिंजका। एका बक ती जेतअम अख़तारई, जेतअम उइजी पिंजका बातारई। जिस शब्द से अनिश्चितता का बोध होता हो, उसे अनिश्चयवाचक सर्वनाम कहते हैं। एकासे का नीकइम, एकअम, एन्द्रअम, इन्द्रइम, एकसअनुम। और छठवाँ रई तंगआ उइजी पिंजका। एका बक ती तंगन अख़तारई, तंगआ उइजी पिंजका बअनर। जिससे निजता का बोध हो, निजवाचक सर्वनाम कहलाता है। एकासे का आस तानिम, नीन नीनिम बरओय, आद तानिम मलता आदिम बरओ, आस तानिम मलता आसिम बरओस। सातवाँ एरदत नता उइजी पिंजका। एका बक ती नता अख़तारई, अदिन नता उइजी पिंजका बअनर। जिस शब्द से संबंध प्रकट हो, उसे संबंधवाचक सर्वनाम कहते हैं। एकासे का ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर, ने थितगर बचओर आर बिड्ढन कट्टोर। आठवाँ एरदत मेन्ता उइजी पिंजका। एका बक ती मेन्ना अख़तारई, अदिन मेन्ता उइजी पिंजका बअनर। जिस शब्द से प्रश्न करना समझा जाए, उसे प्रश्नवाचक सर्वनाम कहते हैं। एकासे का ने बरआ लगी, निंग्है ख़ेक्खा नू एन्द्रा रई, नीन नेखय पुत्थिन ख़िन्दकी रअदी, एकसन, नेकन, एन्द्रन। तो ख़द्दारो, एन असरा नन्दन का नीम उइजी पिंजकन हूँ बुझुरकर होते और इदी ही डाड़न हूँ बुझुरकर होते। एन्दा गोटंग मनी इदी ही डाड़न अदिन हूँ अक्कर होते। तो नाम मुन्ध कालोत, नमा गे मुन्ध एन्द्रा बचना रई, नन्ना। नन्ना मतलब क्रिया। तो इदिन एरदत नाम, एका बक ती नलख मन्ना मलता नन्ना दहदर मनी या अख़तारई अदिन नन्ना बअनर। जिस शब्द से कार्य होना या करना प्रकट होता है, उसे क्रिया कहते हैं। एकासे का मंगरस असमा मोख़ा लगदस, नीन पुथी बचआ लगदय। इसन मोख़ना अरा बचना बक ती इन्द्रिइम नलख मन्ना अख़तारआ ली। अख़तारआ ली का मला? आस मोख़ा लगदस, ने मोख़ा लगी? मंगरस। और नीन पुथी बचआ लगदय, मतलब नीकिम पुथी बचआ लगनर। तो इसन नलख मन्ना अख़तारआ लगी। मुन्धता बकपुन नू मंगरस ही मोख़ना अरा एड़ता बकपुन नू निंग्है पुथी बचना अख़तारआ लगी। तो इदी ही डाड़न हूँ अख़ओत नाम, नन्ना ही एन्दा डाड़ा मनी, नन्तउ मलका नन्ना, अकर्मक क्रिया। और एंड़ रई नन्तउ रऊ नन्ना, सकर्मक क्रिया। तो एरदत नाम नन्तउ मलका नन्ना, अकर्मक क्रिया। एकअम बकपुन नू नलख गही दाब या तो खंजपा नन्तउद मइय्याँ मल पड़ारअर ननुस मइय्याँ पड़ारई, अदिन नन्तउ मलका नन्ना बअनर। इदिन औरंग बआ लगदन। एकअम बकपुन नू नलख गही दाब मलता ख़ंजपा नन्तउ मइय्याँ मल पड़ारअर, ननुस मइय्याँ पड़ारई, अदिन नन्तउ मलका नन्ना बअनर। जब किसी वाक्य में कर्ता का फल कर्म पर ना पड़कर करने वाले पर ही पड़े, उसे अकर्मक क्रिया कहते हैं। एकासे का जोंख़स ख़न्दरदस, जतरुस अलख़दस, ख़द्दस चीख़दस। इबड़ा बकपुन नू जोंख़स एन्दर नन्दस, ख़न्दरदस। जतरुस एन्दर नना लगदस, अलख़ा लगदस। अरा ख़द्दस गही चीख़ना अख़तारआ लगी। ईद नन्तउ मलका नन्ना मंजा। एंड़ एरदत नन्तउ रऊ नन्ना, सकर्मक क्रिया। बकपुन नू नलख गही दाप नन्तउ मइय्याँ पड़ारई, अदिन नन्तउ रऊ नन्ना बअनर। वाक्य में क्रिया का फल कर्म पर पड़े, उसे सकर्मक क्रिया कहते हैं। एकासे का बुधुवस पुथिन बचदस, तेम्बस अम्म ओन्दस, जतरी टटख़ा मूख़ी। इबड़ा बकपुन नू नलख गही दाप इदा तो ख़ंजपा, पुथी, अम्म अरा टटख़ा मइय्याँ पड़ारई। औंगे पुथी, अम्म अरा टटख़ा नन्तउ तली अरा बचना, ओन्ना अरा मोख़ना नन्तउ रऊ नन्ना तली। इसन बुधुवस एन्दरन बचदस, बाचका ती उतारा ख़क्खरई का बुधुवस पुथिन बचदस। अन्नेम तरकुटी तिम तेम्बस एन्दरन ओन्दस अरा जतरी एन्दरन मूख़ी, बाचका ती उतारा ख़क्खरई अम्मन ओन्दस, टटख़न मूख़ी। तो ख़द्दारो, इदिन हूँ नीम बुझुरकर होते, तो नाम मुन्ध कादत और एरदत नन्ना नन्ना, मतलब अन्य क्रियाएँ। इन्नु नन्ना नू और भी क्रियाएँ रई, तो अदिन नाम एरदत। एकासे का सुर्रा नन्ना, मतलब सामान्य क्रिया। एका बक ती एकअम नलख मन्नन अख़तारई, अदिन सुर्रा नन्ना बअनर। एकासे का एन ओक्कदन, नीन कादय, आद बरई। अक्कु मुन्ध एरदत जोड़ोरका नन्ना, मतलब संयुक्त क्रिया। एका नन्ना उतख़िम मल बरअर, नन्ना नन्ना गने जोड़रअर बरई, अदिन जोड़ोरका नन्ना बअनर। एकासे का अधा गा बई तूरा मुहाबरा मनी। अक्कुन इदिन एरदत गुचा चप्पा, मोख़ा ख़च्चा, ओंड लिंघआ, केरा बरचा। अक्कुन मुन्ध एरदत पिंजका मंजका नन्ना, नाम धातु क्रिया। ईद एकअम पिंजका तिम बंचकी रई। एकासे का ख़ज्ज ती ख़जरना, आड़ी ती अड़िआना, लेबदा ती लेबदआना, झड़पो ती झड़पआना, तुप्पलख़ो ती तुपना, धैमसा ती धैमसना। तो ख़द्दारो, नीम ख़ेबदन ओड़अर दर मेना और बुझुरना गही चिहुट नना। मुन्ध एरदत संगरा नन्ना, सहायक क्रिया। जोक बक नन्ना संगरा चिई, अदिन संगरा नन्ना बअनर। एकासे का ओना लगदन, काला लगी, होआ लगदस, इज्जका रअस, उक्की रई। मुन्ध एरदत पेसका नन्ना, प्रेरणार्थक क्रिया। एकअम नलखन नन्नर ती नन्तअना मलता नन्तअना मनी, अदिन पेसका नन्ना बअनर। एकासे का चोंख़तअना, चोख़तअना, एमतअना, एमतअना, नेतना, नेतअना, होतना, होतअना। तो नमा गे कत्थअइन नू बचना रहचा पिंजका, उइजी पिंजका, अरा नन्ना। इबड़ा मुन्ध ठू रहचा और मुन्ध ठू इसानुम मुंजुरा। तो ख़द्दारो, एन असरा नन्दन का नीम बुझुरकर होते और निमा गे इबड़न बुझुरना गे दिकदिरी मल मंजा होते और कत्थअइन नू इबड़न निमा गे दौले ती बचना मनो, एन्देरगे कि कत्थअइन ती रैन टूड़ा गे बरई दिम और इबड़ा तीनों में से एन्द्रअम भी बरओ निमा गे रैन नू। तो नीम इदिन बढ़िया से बचके और बढ़िया से मेनके और इदिन बुझुरअर की बढ़िया से टूड़के। व्याकरण ती सवाल बरई दिम और बरओ दिम। आंगे ती इदिन निमा गे बढ़िया से बचना मनो। और तीन ठू रई, तीनों में से एकदानुम हूँ चिआ ओंगनर। तो तीनोन बढ़िया से बचके और एन निमन तीनोन बढ़िया से इसन तिंगकन चिचकन कि पिंजका एन्द्रा तली, अदी ही डाड़ा एन्द्रा तली और इबड़ा नू एन्द्रा एन्द्रा बरई उदाहरण के साथ। तो एंगा लगी कि निमा गे इबड़न दिकदिरी मल मनो और नीम इदिन बढ़िया बुझुरकर होते और एंगा लगी कि नीम बढ़िया से इदिन टूड़ोर। एन्देरगे कि नीम इदिन बचचका हूँ रअदर, आंगे एंगा लगी कि निमा गे दिकदिरी मल मन्ना चाही। तो अक्कुन कत्थअइन नू निमा एन्द्रा एन्द्रा बचना रहचा, अदिन बचतचकन चिचकन एन। तो व्याकरण ता अक्कुन इसन इबड़ा संज्ञा, सर्वनाम और क्रिया मुंजुरा। तो इदिन नीम बढ़िया से बचके और बुझुरके और बढ़िया से टूड़के। तो ख़द्दारो, ई पाठ इन्ना इसानुम मुंजरा लगी। फिर दूसरा पाठ एन व्याकरण तिम ओन्द्रओन, फिर अदिन दूसरा उल्ला नाम एरोत। तो इन्ना इसानुम ई पाठनन मुंजदन। होरमारिन दौल।